अस्सलाम वालेकुम मुंहिंजा सिंध वासियो। IK चैनल जे तरफ़ां इम्तियाज़ कलोड़ो तव्हांजे साम्हूं मुखातिब आहियां। दोस्तो, तव्हां ॾिसो पिया त कोरोना वायरस पूरी दुनिया खे तबाह करे रही आहे। उन सां गॾोगॾु असांजो पाकिस्तान, ख़ासि करे सिंध ते तमामु घणो असरु थी चुको आहे। दोस्तो, मां 2 ॾींहं पहिरीं साईं वज़ीर आला सैयद मुराद अली शाह जी प्रेस कॉन्फ्रेंस ॾिठी ऐं ॿुधी, जंहिंमें साईं तव्हांखे ॿाहूं ॿधी अर्ज़ु पियो कयो त ख़ुदा पाण ते रहम कयो। कोरोना वायरस तमामु ख़तरनाक वबा आहे, तमामु ख़तरनाक तरीक़े सां वचिड़े पई, वधे पई। ख़ुदा जे वास्ते पंहिंजे घरनि में महफ़ूज़ थी वञो। पंहिंजे घरनि में हूंदव त तव्हांजा बच्चा, तव्हांजी फैमिली, तव्हांजो ओड़ो पाड़ो सभु महफ़ूज़ हूंदा। पर जे तव्हां पाण खे घरनि ताईं महदूद न कंदव ऐं हरू भरू बग़ैर कंहिं मक़सद जे, बग़ैर कंहिं कमकार जे शहरनि में घुमंदा वतंदव, दुकाननि ते, मार्केटुनि में, अलाह न करे, अलाह न करे, अलाह न करे जे किथां को वायरस लॻी वियो त पोइ तव्हांजा बच्चा, तव्हांजी फैमिली, तव्हांजो ओड़ो पाड़ो, तव्हांजी पूरी कॉलोनी, तव्हांजो ॻोठु, तव्हांजो शहर महफ़ूज़ न रहंदो। दोस्तो, हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे क्लियर कंदो हलां त हीअ जेका बीमारी आहे कोरोना वायरस जी, इहा हिकिड़ी बाहि आहे ऐं असीं इंसान उन जो ॿारहं आहियूं, काठियो आहियूं उन जो। जेकॾहिं असां उन जे वेझो वेंदासीं त बाहि त काठियुनि खे साड़ींदी न, ऐं जेतिरो असां उन बीमारी खां परे रहंदासीं, असां पंहिंजो पाण खे महफ़ूज़ रखंदासीं त आख़िर में उहा बाहि ॿरी ॿरी नेठि विसामी वेंदी। उन करे मां तव्हांखे इल्तिजा थो कयां त महिरबानी करे पंहिंजे पाण खे घरनि में महफ़ूज़ रखो। बिना वजह, बग़ैर कमकार जे पंहिंजे घर खां ॿाहिरि न निकिरो, शहर न वञो। अलाह कंदो, अलाह जो हबीब कंदो त हीअ बीमारी जल्द ख़तमु थी वेंदी। असीं वरी साॻियूं ख़ुशियूं, साॻा शहर, साॻा दोस्त, साॻा कारोबार, साॻियूं रौनकूं वरी बहाल कंदासीं इंशा अल्लाह ताला। उन सां गॾोगॾु मां तव्हांखे रिक्वेस्ट कंदो हलंदुसि त मुंहिंजे चैनल IK, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं घंटी जे बटन खे दॿायो त जीअं तव्हां ताईं अपडेट्स पहुचंदियूं रहनि। महिरबानी। अल्लाह हाफ़िज़। अल्लाह हामी व नासिर।